जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हवा आप मन? बढ़िया हवा? हाँ, बढ़िया ही रहिहा। ए दे, मैं होटल में पहुँच गए हँव, नहा धो डाले हँव। ये होटल में ना मोर हस्बैंड ना जनरल मैनेजर हे। त एती ना अडानी के ना पोर्ट हे, पोर्ट हे। कथे एशिया के सबसे बड़े मतलब कि ना पोर्ट हे ए में। ए ह ना मुंद्रा म पड़थे, मुंद्रा म, गुजरात म, माने गांधीनगर के पास हे, है ना, भुज एकर डिस्ट्रिक्ट पड़थे मुंद्रा। त अभी ए ह ना 4 स्टार टाइप के हे होटल ह, त ओही म अभी करत हे नौकरी। हाँ, त मैं कहे चला तुमन ला देखात हँव करके ना, त अभी रूम के बनात हँव, अउ फिर मोर हस्बैंड कही ना, त मैं बाहर के भी बना के देखाहाँ आप मन ला ना। अइसना ना ए ह व्यू आत हे, है ना। ओती ओ दे, ओ कंटेनर संटेनर धराए हे ना, हाँ, त ओई कती ओती हवय अडानी के कुछ ग्रुप, मतलब कि हाँ, सबसे बड़े पोर्ट हे, एही मर हे, मतलब एहर एंट्री हे। अउ ओ काय कूलर हे, काय नहीं जानत भाई मैं, हाँ। ये देखा, अइसे धराए हे, ए ह लैंप हे काय, है ना, लैंप हे, हाँ। अउ ए रे, ए दे हवय, हाँ, त मैं अभी संझा तक रहिहाँ एही में, तहाँ मोर घर वाला ना घरो देहे हे, मतलब कि, त मैं घर चल दहाँ, काबर अब आए हँव ना, त 10-15 दिन, 20 दिन रह के जाहाँ, त का बने कि वही ओनर, मतलब, वो नहीं करत रहिसे, एग्रीमेंट नहीं करत रहिसे घर के, त वही आए हँव, त एहू कती लैंप हे, ओहू कती लैंप हे, बेड हे, हाँ, त वही एग्रीमेंट हो जाही ना, त फिर मैं जाहाँ दिल्ली, मैं नहीं रह सकँव एती, हाँ। ए देखा, नहाए के ए दे हवय अइसे, हाँ। एही होटल के ना, एक दिन के ना 9000, 10,000 ए मन लेथे ऑफ सीजन म, अउ जब सीजन रथे त तो अउ जादा लेथे, हाँ। देखा, ए दे नहाए के, एही मन भारी बढ़िया पानी आइस भाई, एकदम झर्रा के आइस भैया। अब एला काय देखिहा, एती के ला, हाँ, वो लेटरिन घर हे, हाँ, लेटरिन घर हे। त ए देखा, एहू में टीवी दे हे, अउ ए दे, एहू में रे सब, हाँ। त सबके मैसेज आत हे, हाँ। त देखत हा, मैं जहाँ जात हँव, तहाँ मोर स्टैंड चल देथे। भैया दीदी, मैं ओमे ना वेट करे के भी अपन नाप लेवा, कतका आए हा, एतका किलो में आए हा त करके, ऐसे टाइप के। हाँ, फिर खाहा होटल के त कतका किलो के हो जाहा। ऐसे एहू मेर हे, देखा, लैंप हे। ए दे पेंटिंग वाला नहीं समझ आइस भाई, हैं? ऐसने ऐसने पेंटिंग मन ला ना कई कई झन ना भारी पढ़े जानथे, हमला तो कुछू समझ नहीं आ। फोटो रतिस त चिन्ह जातेन, फेर ऐसे ला काय जानिहा। ए दे डस्टबिन धरा हे, अउ एहू कती एक ठन अउ दे हे, ऐसे पैखाना। हाँ, अउ ए दे सब काजू किशमिश, फेर मोर घर वाला मना करिस हे, समझे, खाबे झन, नहीं तो काय कही, जनरल मैनेजर के घर वाली आइस अउ सब खा के चल दिस ऐसे करके। हम कहे, "नहीं खान भैया, हमन अतका ला ललही नहीं हन," करके। हाँ, एहू मेर पानी पिए के धरे हे, ए दे चाय बनाए के धरे, ए दे भैया मोर सूटकेस धरे हे। अगरबत्ती कस लगत हे, फिर कोन जानी दादा काय। ओ मेर बड़का लैंप हे, है ना, ए दे बैठे बा। एहू कती एक ठन वो दे हे टीवी, टीवी देखत रहा निपोर आए ह त नहीं, ए दे। हाँ, ए मेर कुछु काही करत होही, गेस्ट मन आत होही त नहीं, हाँ। त एहू कती ले सब दिखथे। ए, रुक जा, पर्दा मन ला हटात हँव। ओ दे, बढ़िया है ना। त लंबा हो जाथे वीडियो, तेकरे बर डरात हँव, छोट छोट बनाए के कोशिश करत हँव, फेर नहीं बने भाई छोट कन वीडियो। हाँ, ए दे जात हे, वही ऐसने ऐसने कहत हे मोर घर वाला, दिन भर कंटेनर जाथे ऐसे करके, देखा ना ओ दे। ए दे भैया, बाहर में भी वैसने टंगाए हे पेंटिंग, तेला मोला समझेच नहीं आए भाई। हाँ, ए दे ती भी ना हावय, रूम वूम सब बढ़िया, बड़े होटल हे त। ए दे एक ठन पेंटिंग हे चकर मकर वाला, बढ़िया चमकत हे। ओ दे ओती आगी वागी लाग जाही ना त एमे ले भाग जाव, ऐसे टाइप के। देखा, एमे ले ओ दे मोर हस्बैंड के ऑफिस देखात हे नहीं। हाँ, ओही हे मोर घर वाला के ऑफिस। ओ दे बैठे हे, कोनो करा गोठियात हे काय? नहीं, नहीं, अभी कोनो नहीं, अकेला बैठे हे, कुछ काम करत हे लैपटॉप म। हाँ, चला नीचू जात हँव, है ना? त लिफ्ट से नहीं, मैं इमा से जात हँव सीढ़ी से। हाँ, बढ़िया दिखत हे ना, ये देखा। हाँ, नीचे उतरत हँव अउ जात हँव, देखत हँव काय काय हे नीचू म करके। त ए दे, यही हर हे, का नाम से, हमन अभी ना बिहान हा यही मेर बैठ के ना खाए रहेन, ओती निकल के। ए भैया मन कुछु कुछु करत हे काम वाम अपन। हाँ, ओती कुर्सी धरा हे, अउ ए दे, एहू भैया कुछु करत हे भाई, कुछु करत हे काम भी ना, कोनो दिही पैसा, कोनो नहीं देवय, काम तो करेच बर परथे। हाँ, त ओती मैं जात हँव, ए दे भैया मन अउ का लात हे, वही चद्दर उद्दर लात रथे सब झन, एग्जीक्यूटिव बोलथे, एग्जीक्यूटिव केटिव। हाँ, कुर्सी धराए भाई, बैठ जावा अपन, आनंद लेवा होटल के। देखा बाहर से होटल के लुक अइसने हे। ए मेर मोर हस्बैंड ह काम करथे, हाँ, घर वाला। त अउ जात हँव देखा काय हे बाहिर कती। त चला, ए दे मैं पानी के वो हे पंप हे काय हे ना, पाइप जात हे। सिंचत उचत होही कुछु काही। अच्छा, ओती स्विमिंग पूल हे, स्विमिंग पूल, हाँ। त ओदे स्विमिंग पूल हे, कतका बड़े गार्डन हे भाई, बहुत बड़े गार्डन टाइप के। हाँ, त सब वइसने, माने रहने वाला घर नहीं हे, सब कोन जानी काय घर हे, फेर नहीं जानों मैं, हाँ। फेर रहे वाला आदमी मन नहीं दिखत हे। ए दे चिमनी काय बाहर गए हे, चिमनी धुआं निकले वाला। हाँ, पत्थर ए दे भाई, पेड़ के नीचू में छोट छोट पत्थर, भारी अच्छा दिखथे ना, यही छोट छोट पत्थर। नीला हे भाई पानी, एकदम साफ सुथरा हे स्विमिंग पूल के पानी। हाँ, बढ़िया दिखत हे भाई। एहू कति ले होटल बढ़िया दिखत हे। ओ कति काय, ओ होही काय? अउ नहा वहा के एही मेर बैठ जावा का, अपन देखत रहा, कुछु कुछु पियत बैठत रहा, नहीं, कोल्ड ड्रिंक वगैरह। कुर्सी भी धरा हे, कुर्सी में भी बैठ के, मतलब, बैठ सकत हा। अउ ओती का चेंजिंग रूम हे का, नहावा तहाँ ले अपन जाके अपन कपड़ा पहिन लेवा। ए कबूतर मन काय खात हे कोन जानी, नहीं समझे पात। चल भाई, अब अंदर कति जान, है ना, ओहू कति के शूटिंग कर लेन। तब भाई के अबे रस्ता ले जात हव, अउ कोन जानी ये काय धरा हे, कूलर हे काय, बड़का बड़का कूलर हे, हव। फेर ना, ए दे, एही में ले जात हव, हव, मैं अउ रस्ता तो नहीं जानव, तो एही रस्ता में मोर हस्बैंड कहे रहिस हे कि ना, मैं एक झन ला भेज देथव, ओह घुमा दिही तोला रसोई वसोई में। कहे, मैं का जाहा रसोई वसोई में? ए दे चद्दर वद्दर लेके आत हे, ए दे जात हे, एक अउ बेचारा एम्प्लॉय हे। ए दे पर्स धरा हे, पर्स धरा हे, खरीद लेवा भाई पर्स ला। हव, अउ तहाँ ले ए दे, एमे पेस्ट्री वेस्ट्री, केक ओक रथे काय, फेर ना अभी तो खाली रखाए हे। हव, ए दे सोफा वोफा धराए हे, एही मेर आथे काय गेस्ट मन, है ना, बैठत होही, ए दे लिफ्ट आथे। अउ तहाँ ले ए दे मोर घर वाला नीचू ले बनात हव, कोनो करा कोनो गेस्ट आए हो, ओला देत होही प्राइस व्राइस काय होथे, प्राइस काय लगही, ऐसे टाइप के। अउ नोनी भी करत हे काम, एती बाबू भी करत हे काम, सब लइका मन काम करत हे। बड़का कन देखा न, गगरा धराए हे काय आय। हव, अउ एती ये दे सोफा धराए हे, ओकर ऊपर में भी काय सुराही कस धराए हे, हैं? हव, एहू कति एक ठन बड़का कन गमला धराए हे, ओमा पेड़ो लगे हे। हव, मटका चे रे, गमला तो नहीं हे, मटका हे काय। ए दे जब जात हे अडानी मन के ट्रक, अइसने जात रथे दिन भर, दिन भर। मैं जतका देर ले आए हों ना, दिन भर यही कंटेनर अउ ट्रक बड़का बड़का जात हे। हव, अउ ए दे एहू कति एक ठन बड़का कन गमला धराए हे। ओ दे ड्राइवर जे गे रिहिस हे हमन ल लेहे, ओ ड्राइवर खड़े कुछ बात करत हे मोर हस्बैंड करा। अउ ए दे मेर गुजरात लिखाए हे, गुजरात मुंद्रा। हव, अउ तहाँ ले ए दे अउ एक ठन घड़ा धराए हे, ओती गणेश जी, जय भगवान की। कतका बड़े झूमर लगाए भाई, पैसा के सब खेल हे, पैसा के खेल हे भाई। मालिक करा होही तभे तो बनवाए अतका बड़े होटल ला। ए दे एहू कति पेड़ पत्ती लगे हे, आर्टिफिशियल हे कि ओरिजिनल हे कोन जानी। ए दे एहू कति एक ठन धराए हे, बढ़िया डचकी कस रखाए हे नहीं, ओम पथरा भराए हे। हाँ, त मैं बहुत थक गए भाई, अब मैं जात हूँ अपन रूम में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।